इधर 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 बस कोई रे तो गांडू का मासत बस वो लेके जा वो आता आता था उसको साइड है इधर है उधर से लाइट कोण हो का विक्रम आता बारे एक मिनिट पुढे माझी गाडी पार्क करून सायडीक गेलो तिथे पॅचर आले एक 20 नंबर पॅचर काजराच मारले काजराचे पॅचर तिथून त्याला शॉर्ट सर्किट झालं थोडी बारीक उजो पेटलो अख्खो फूल झालो माझ्या फायर काढलेला आहे माझी दुसरी बसलो त्याच्यावर अख्खो फूल झालो आणि डायरेक्ट लासली गाडी किती झालं असतं शॉर्ट सर्किट आणि काय नाही आणि किती लोक पॅचर काय कोणा काय पॅचर सगळे जेवले आम्ही आवडलं ती गाडी त्याला कोणा काय प्रॉब्लेम नाही आणि काय कोणाचे काय ना अरे गाडी नका बारीक उजो पेटलो पेचर सगळे घेवले आवडलं ते पेचर बारीक उजो पेटलो व्हडलो जालो आख्खो फूट गाडी गाडी कॉज ऑफ फायर किती म्हणजे फायर शॉर्ट होते 20 पेजर आले 20 पेजर इंजरी का बाहेर पडेल पण चाबी गाड़ी साहेब तुमका केन्ना कॉल येयलो आमकां 1930 कॉल येयले 1930 कॉल येयल्या उपरांत आमी दुखतून सगळे भितर येयले चिखली पावले बस ती हे करताली येयल्या उपरांत आमी सगळे इक्विपमेंट काडून हे करून पावलेले तुमचो पावलेलो ते पॅसेंजर बी कोण नासले
कळ्ळें तेन्ना म्हाका दिसता तेंच्यांनी ती शिफ्ट बी केल्लो आसतलें कोर्स कितें कळ्ळा हां कोर्स ऑफ फायर कितें कळ्ळा राणी का तो शॉर्ट सर्कीट जाल्लो म्हणटा तो तांकां म्हणजे ड्रायव्हर तांकां सांगतालो तो कळ्ळें हे कर बात कर बात कर अरे किती जालें बा हां 1939 आमकां कॉल येयले उपरांत आमी जीप करून चिखली पावले चिखली पावल्या उपरांत मागीर बस जळटाली बस जाल्या उपरांत आमी कितें केलें आमचें इक्विपमेंट उदक पालयलो पॅसेंजर बी तेन्ना कोण नासले भितर कळ्ळें फायर कसं लागला म्हणून कितें कळ्ळें फायर कशें लागला म्हणजे ते आतां ड्रायव्हर सांगूंक शकता न्हू म्हणजे आमी ड्रायव्हराक कितें करचें कळ्ळें अरे अरे आयक मातसो सेंड कर म्हाका हां ते सायडार दाखोवन जाय हाँ साइड में क्यों लेकर मैं ऐसा करता हूँ नीचे आके तो ऊपर है ना वो ड्राइवर को पत्रा किती झाले बाबा असं असं उलय नावलं ना अजून काय प्रॉब्लेम नाही कोण आहे कोण ना ले हम लोग आज तो भेज मत भेज रहे हैं सेंड करेगा ना सेंड करेगा नंबर देगा मैं तुमको हाँ थोड्यांक भिजून तेंच्यांनी वचूंक हांगा सगळ्यांक भिजून काडले वचूंक मोबायल घेवन लागीं आहलो कितें भायर आहला कोण आसा आमचो आय विटनस इंजरी काय ना कितली